जय जोहार, जय आदिवासी। मैं तराई कर मोतीधार चाय बागान का रहने वाला है को और मोर नाम है कि सागर मुंडा। आज पश्चिम बंगाल सरकार हमने कर तराई दिवस कर चाय बागान में जितना भी आदिवासी मन जगह ज़मीन है वो ज़मीन के छीने के लिए बहुत खतरनाक षड्यंत्र रच चुके। उकर बावजूद आज भी हमने कर आदिवासी समाज कर नेता मने ये दूसरा दूसरा राजनीतिक पार्टी कर चाटुकारिता करो थे, दूसरा दूसरा राजनीतिक पार्टी मन कर बढ़ाई करे के लागो थे। उमन के एखन भी लागो थे, एखन भी भरोसा है कि दूसरा दूसरा राजनीतिक पार्टी मने हमने कर आदिवासी मन कर चाय बागान मन कर जमीन के बचाबेन। एखन भी उमन के लागो थे कि उमन कर राजनीतिक पार्टी कर नेता मने भरवा नेता मने हमने कर आदिवासी कर चाय बागान कर जमीन के बचाबेन। चाहे कोई भी राजनीतिक पार्टी काले न हो, जितना भी राजनीतिक पार्टी में हमने कर आदिवासी समाज कर अगुआ मने जे मने जुड़ेन और अपने आप के नेता कहलातेन, सब कर सब बिक चुकन, आदिवासी के बेचे वाला दलाल मन बन चुकन मने। मैं इस बात के दावे के साथ में यह ले कहे के ले सकत हूँ काले कि पश्चिम बंगाल सरकार जब हमने कर चाय बागान कर उपरेन जो कानून बनाई है वो कानून कर कौन इस राजनीतिक पार्टी कर नेता मने जे मने हमने कर आदिवासी मन है केन विरोध कर लेन, खुलकर इस बात कर खंडन कर लेन। कोई भी चाय बागान के ऊपर जो कानून लाइन है पश्चिम बंगाल सरकार उकर कोई भी विरोध नहीं कर लेन, तो कैसन मान लो कि तोहनी मने दलाली नहीं करो था, कैसन तोहनी मन कहे सब तोहनी मन दलाली नहीं करो था। ये बात से सबूत मिलो थे हमने मन के कि तोहनी मने एखन हमने कर समाज के दलाल बन चुका, हमने के बेच खाए कर हमने कर जमीन जगह के बेच खाए वाला दलाल बन चुका तोहनी मने। एक ठो उम्मीद जाग रहा कि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और PTW कर नेता मने ई मन से एक उम्मीद जाग रहा आदिवासी संगठन कर आदिवासी मन कर जे ई हमने कर अधिकार कर बात करी। खाली जगह जगह में बगान बगान में गांव गांव में जाके के विकास परिषद कर नेता मने जागरूक कर लेन आदमी मन के जे हमने के पट्टा नहीं लागी। सरकार जे हमने मन कर मुँह में पट्टा चिपका कर बात करो थे वो बिल्कुल भी हमने के पट्टा नहीं लागी। बरसों से हमें जिस ज़मीन में बसोबास करो थी उस ज़मीन का हमने का खतियान लागी। ये बात के हमने का जानकारी देते हुए हमने इसे अनुरोध कर लेन जे हमने के बता लेन जे तोहनी मने जल्द से जल्द बेलार ऑफिस में ROR कर क्लेम फॉर्म भरा और खतियान ले आवेदन करा। उकर बाद में फिर DM office में जाके ROR ले आवेदन करा के आज ओहे मन कर बताए के अनुसार हमने मने बेलार ऑफिस में DM office में खतियान ले आवेदन करो थी। लेकिन एखन हमने के पता चलो थे कि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर नेता मन के PTW कर नेता मन के भी पता न के हमनी मन कर आदिवासी मन कर डिमांड का है, हमनी कर मांग दावी का है। एक तरफ से तो हमनी उनके कहो थे कि तुनी मने खतियान कर डिमांड करा उकर बाद में खतियान ले आवेदन करा कह के, और दूसरा तरफ on media on camera मन स्टेज में जाए के भाषण दे थे जे हमनी मन के पट्टा कर आवेदन करे पड़ी कह के। अरे बेशरम नेता मने अगुआ मने अगर तोहनी के पता न के कि पट्टा का होवेल खतियान का होवेला उकर बारे में तो उनके अंतर ही पता न के, तो उन स्टेज जाके तो उनके भाषण दे के का दरकार है कि हमनी के पट्टा लागी हमके खतियान नहीं लागी कह के। जब तो उनके पता ही न के कि पट्टा का है के खतियान है के आदिवासी मन का डिमांड का है, जब तो उनके जानकारी न के तो उन स्टेज में जाके तो उन्हें काले भाषण देवा था कि हमने के पट्टा कर आवेदन करे पड़ी कह के। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर एक ठो अगुआ दगापुर में 9 अगस्त 2023 के दगापुर में ऑन स्टेज में जाके ऑन कैमरा आदमी मन के संबोधित करते हुए वो स्टेटमेंट देवते, गवाही देवते कि हमनी मन के जल्द से जल्द पट्टा कर आवेदन करना है तो उन्हीं मन देरी ना करा, फटाफट बेलार ऑफिस में जाके, डीएम ऑफिस में जाके पट्टा कर आवेदन करा। अरे मूर्ख अगुआ, जब तोके पता ही न के कि पट्टा काहे के खतियन है के, तो आदमी मन के भ्रमित करे के लिए इस टाइप का स्टेटमेंट काले देवो थिस जे हमनी के खतियन ही पट्टा कर आवेदन करना है। जब तोके पता न के, तोके ढंग भी नहीं के, तो स्टेज जाके तोके स्टेटमेंट देकर के कहलक। तोनी मन करके बात के सुन सुन के माइन मन के हमनी मन बगान बगान में जाके, गांव गांव में जाके आदमी मन के समझाते कि हमनी मन के पट्टा नहीं लगे, हमनी के खतियन लगे। यह ले तोनी बेलार ऑफिस में जाके, डीएम ऑफिस में जाके तोनी मन खतियन ले आवेदन करा के बार बार समझाल जाते। ऑन स्टेज ऑन कैमरा तोनी मन समाज के संबोधित करते हुआ तोनी कर मुख से खतियन कर जगह में पट्टा निकलो थे। साला गधा मने तो उनके जब खुद पता नहीं खे कि तो पट्टा काहल खतियन हुए तो उन स्टेज में जाके तो उनके स्टेटमेंट देकर का दरकार है, ले नहीं सकोला। कल कर दिन में माटीगढ़ा ब्लॉक में बीडीओ साहब कर वहाँ पट्टा कर विषय के लेके जब सारे ट्रेड यूनियन कर नेता मन के और साथ में हमने कर विकास परिषद पीटीडब्ल्यू कर नेता मन के भी बोलाल जाए रहलक जे पट्टा कर डिस्ट्रीब्यूशन करो, कैसन करो जाए नहीं जाए करके के, तो वहाँ जाके साफ साफ ई बार कर खंडन काले नहीं करला, विरोध काले नहीं करला। तो नहीं मन जे हमनी कर डिमांड बिल्कुल भी रिफ्यूजी वाला पट्टा नहीं रहलक, हमनी कर जबरदस्ती रिफ्यूजी वाला जो पट्टा देकर बात करो थे। हमनी मने बार बार यही चीज़ के कहो थी कि हमनी मन के पट्टा नहीं खतियन लगी। तो नहीं मन ही हमनी के सिखाता कि हमनी के जमीन का पट्टा नहीं खतियन लगी के, लेकिन वहाँ भी तो दिशो थे। तो नहीं मन ऑन कैमरा सीसीएन कर माध्यम से तो जब स्टेटमेंट देवा था तो उनकर मुख से निकलो थे कि तो नहीं मने पट्टा कर सेटलमेंट चाहो था के, और हमने मन के सिखा था ग्राउंड में जाके तो नहीं मन हमके बता था कि तो नहीं मन के पट्टा कर नहीं खतियन कर अप्लाई करना है। और तो नहीं मन के सरकार जो पट्टा देकर बात करो थे वो बिल्कुल भी गलत है कि हमने के पट्टा नहीं खतियन लगी के। एक तरफ से दूसरा बात करो, मीडिया के सामने जाके दूसरा स्टेटमेंट दो, आखिर तो ई टाइप कर जे ढकियान उसी बात काले करो था। काले तो नहीं मन कर इस टाइप कर जो स्टेटमेंट से नहीं पूरा कर पूरा आदिवासी समाज भ्रमित होते, हमनी मन भ्रमित होती कि तो नहीं मन ऑन तो नहीं मन कुछ अलग स्टेटमेंट दो, हमनी के ग्राउंड लेवल में हमनी के गांव बेसिस में तो नहीं मन बगान बेसिस में हमने के जगह दूसरा समझाल। आखिर तुम कहे का चाहता, तो कहे करे का चाहता, साफ साफ क्लियर करा हमने का डिमांड का है उस चीज़ के तो नहीं काले सरकार के बताया के नहीं सको था। 2023 के राज्य सरकार द्वारा हमने कर चाय बागान कर ऊपरे एखन जे नोटिफिकेशन आई है उस नोटिफिकेशन में साफ साफ लिखल हेडिंग में लिखल है रिफ्यूजी रिलीफ कर तहत में, रिफ्यूजी रिलीफ कर तहत में चाय बागान कर आदिवासी मन के 3 कट्ठा जमीन 5 डिसीमल 3 कट्ठा जमीन इसन इसन जगह में देवल जाई जिस जो जगह बिल्कुल भी बंजर है, जहाँ चाय उकर खेती उती नहीं होल, उकर बाद में इसन जगह जहाँ पे जंगल झाड़ है उसन उसन जगह खुज खुज के चाय बागान कर जे काम करे ना उ मन के 3 कट्ठा जमीन देकर बात करो थे। साथ में बिल्कुल भी यहाँ मेंशन करल नखे जे मने बीघा काम करें कैजुअल काम करे ना, साथ में उ मन कर बिल्कुल भी मेंशन नखे जे मैंने चाय बागान में घर बनाए के तो आए लेकिन चाय बागान में काम नहीं करे ना, लेकिन कहीं ना कहीं वो मैंने चाय बागान में तो रहे ना, भले चाय बागान कर अंदर में काम नहीं करे ना, वो मन कर बारे में बिल्कुल भी जिक्र नखे ई नोटिफिकेशन में। और एक में साफ साफ रिफ्यूजी मतलब तो में कैसे विरोध करे के लिए नहीं सको था रिफ्यूजी रिलीफ कह के बार बार कल 150-2 साल से हमें बसोबास करो थी और हमने के रिफ्यूजी फंड कर तहत में हमने के 3 कट्ठा जमीन दो काले घोर विरोध नहीं करो था तो नहीं मने, और साथ में इस चीज़ कर भी तो मैंने विरोध नहीं करो था जी। हमने जे जगह में हमें बैठी जितना दखल करके रखो है उस जगह कर हमनी कर जमीन कर खतियन लगी पट्टा नहीं, और राज्य सरकार हमनी मन के रिफ्यूजी के तहत में दूसरा जगह में जो बेकार पड़ोला है जहाँ जंगल झाड़ है उसन जगह के खुज खुज के हमने उनके 3 कट्ठा जमीन देकर बात करो थे तो नहीं खंडन काले नहीं करो था। सरकार कर ई जो नोटिफिकेशन आई है सिकर विरोध काले नहीं करो था। हमने के बगान बगान में जाके गांव गांव में जाके हमने के समझाता, हमने के कहता कि खतियन लगी, हमने के साफ साफ हमें पट्टा कर विषय में हमें जो है विरोध करो थी कि हमने के पता था, लेकिन ऑन मीडिया On media, on camera, on stage तुनी कर मुख से जो बार बार पट्टा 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 निकलते है, का दर्शाक चाहो था तुनी मने? हमनी के आदिवासी मन के गुमराह करे चाहो था। साफ साफ क्लियर करा नहीं, आने वाला समय में तुनी के बहुत ज़्यादा मतलब भारी पड़ी तुनी मन के। साथ में उ सब गधा मन के भी मैं संबोधित करे चाहबू जे मने राजनीतिक पार्टी के थ्रू से हमने हेकन तो हमने कर आदिवासी अगुआ मने नेता मन हेकन, लेकिन राजनीतिक पार्टी के थ्रू में अपने आप का रोटी के सेकोथेन उमन आइज भी समझे के लिए नहीं सेकेन, एखन भी उमन के भरोसा लागे, विश्वास लागे, सदा गद्दार है कनी मने ये मन के एखन भी उम्मीद लागे कि उमन के राजनीतिक पार्टी का नेता मने राजनीतिक पार्टी हमने कर आदिवासी कर हक दाबी कर बात करे, हमने कर जमीन के बचाई के कौन ऐसा राजनीतिक पार्टी है जो हमने कर अधिकार ले आज तक आवाज़ उठाई है? कौन सा ऐसा राजनीतिक नेता है के जे हमने कर हक दाबी कर बात कर रहे, ना ना पहले कह रहे, ना एखन करे, ना फ्यूचर में कभी करे के ले जाई, ठीक है। उकर बावजूद आदमी मन जे हम भ्रमित करो था जे हमने कर पार्टी कर ऐसन है के हमने कर पार्टी उसन है के आदिवासी है का, इकर मतलब ये नहीं कि तूने जे भी स्टेटमेंट देबा ओके हमें सही मानब। काले आदिवासी समाज एखन भी उतना बुड़बक नहीं, सोशल मीडिया के साथ में जुड़ोला ही। आज तूने मन से हमें सवाल जवाब एहले करो थी कि हमने मन के कोनो जगह में गुमराह ना करबा, हमने के सही जगह में लेके जावा, हमने कर सही रास्ता के देखावा, हमें तूने कर साथ में है। लेकिन जे जगह में तूने गलत करबा, जे जगह गलत स्टेटमेंट करबा, से जगह में साफ साफ तूने कर हमें तूने कर बात का खंडन करब, तूने कर विरोध करब, तुमसे सवाल जवाब करब। काले आज आदिवासी कर समाज कर अस्तित्व कर बात है के से गलत स्टेटमेंट कैसे देख ले सकबा तो नहीं मने। कल कर दिन में अगर हमें भी अपने समाज के प्रति संबोधित करते हुए अगर हमें गलत स्टेटमेंट दो, गलत बात करब तो तोहनी मन का अधिकार है हमने कर ऊपर सवाल जवाब करे के सकल कह के हमने कर ऊपर तो उन्हें बाध्य हा के तोहनी सवाल जवाब करबा, हमें खुद चाहे ना। एहले आज हमने कर आदिवासी अगुआ मन से हमें सवाल जवाब करो थी और हमने कर आदिवासी समाज कर जे अगुआ मन से हमें पूछे के लिए चाहो थी जे 1 अगस्त 2023 कर जे नोटिफिकेशन अलग उकर एखन तक काले खंडन नहीं करे, काले विरोध नहीं कर रहा और पब्लिक के तो इस चीज़ के बारे में तुमने जानकारी भी नहीं दिया जे नोटिफिकेशन आई ओकर में का का लिखल है, तो तूने के खंडन कैसन करबा, विरोध कैसन करबा। आज तूने मन आदिवासी मन का डिमांड का है, आज मन कर अधिकार कर बारे में तूने उन मीडिया जाके खुल के तूने मन बताए के लेने सको था, गवाही देख लेने सको था, तो आने वाला समय में तूने मन आदिवासी मन ले कोनो करबा या फिर मन कर हक दाबी ले लड़बा के कैसे उम्मीद करब तुम मन। ये जगह तो प्रश्न चिन्ह हमनी जगह खड़ा हो जाएला। पहले हमें आदिवासी समाज चाहो थी, हमने कर जितना भी आदिवासी संगठन कर नेता मन है का, जे भी हमने कर अगुआ मन है का, साफ साफ सरकार कर इस कानून कर उकर बाद में फिर जे 1 अगस्त 2023 के जे नोटिफिकेशन आई है उकर साफ साफ विरोध करो था कह के ऑन मीडिया ऑन कैमरा तो स्टेटमेंट देवा। काले इकर से हमें बहुत ज़्यादा खौफ में आई राय जाई और हमने मन के बार बार भ्रमित ना करा। काले तोनी मन हमके ग्राउंड लेवल में कुछ अलग समझाल, बार बार हमके यही चीज़ के तोनी बताल जे हमने के बिल्कुल भी पट्टा नहीं लगी, हमके जे ज़मीन में बैठी जेकर में हमें दखल कर रखी बसोबास कम से कम 150-200 साल से हमें बैठी उस जगह कर हमने कर खतियान लगी कह के इन ऑन मीडिया तोनी मन जो स्टेटमेंट देवते कर से हमें बहुत ज़्यादा भ्रमित भी हो जाती कि हाँ तोनी मन हमने कर साथ में करे का चाहता, प्लस हमने मन के एक ठो मैसेज का दे था तोनी मने, इकर से हमनी कर समाज बहुत ज़्यादा भ्रमित होते, ठीक है। काले तोहनी मन कर साथ में आही हमनी मने, ठीक है, तोहनी बिल्कुल भी ना डरावा, तोहनी कर साथ में आही। आज कर युवा समाज, आज कर युवा पीढ़ी तोहनी के साथ देख ले तैयार है, लेकिन तोहनी मन इस टाइप का जो स्टेटमेंट देवो था, ठीक है, इकर से हमनी में बहुत ज़्यादा गुमराह हो जाई थी। से ले मैं चाहबू हमनी कर आदिवासी समाज का डिमांड है के खुल के तोहनी मन बतावा और 1 अगस्त 2023 कर जे हमने कर नोटिफिकेशन आई है चाय बागान कर ऊपरे ओके खुल के बतावा और साफ साफ खुल के तोहनी मन विरोध करा, इस चीज़ का दर्शावा। इतने कह के मैं अपन वक्तव्य के बात के ख़त्म करत हो। जय जोहार, जय आदिवासी।